दोस्तो, इक गीता दे खुआन न, मक्का दा ढोडड़ू छाही कन्नै खाना, ठंडा पानी पींदे न प्हाड़ियां दे लोक। पर इस गीता च इक दो बोल में जोड़ना चाह्न्नां। मक्के दा ढोडड़ू छाही कन्नै खाना, कन्नै खाना साग कसरोड़, ठंडा पानी पींदे न प्हाड़ियां दे लोक। सचमुच जेह्ड़ा खान पीन ऐ, ओह् प्हाड़ियें दे लोकें दा बड़ा स्वच्छ ऐ और शुद्ध ऐ। घराटा पर मक्का दा आटा भोंदा, जेह्दे च पूरी आटे दी गुणवत्ता, ओह्दे च नमी होंदी ऐ। और चु'ल्ले दे उप्पर खास करियै जिसलै एह् पकदा ऐ ते पतला फुलके आंगर ढोडा त्यार होंदा। इस ढोडे दा सोआद ते असें लेइयै अपना मन तृप्त करी लेआ। दोस्तो, मिगी लग्गा दा भई जीभां थुआड़ियां बी गिल्लियां होआ करदियां न। अगर तुस बी इ'यै लेहा सोआद लैना चांह्दे ते कुतै पाओ फराटी ग्राएं च, दिक्खो फ्ही केह् नज़ारे न इत्थूं दे खान पीन दे। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआड़े कन्नै सांझा कीता। हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं।